السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ اردو درجہ ایک میں اردو زبان کی پہلی کتاب ختم کے قریب ہے۔ حساب کا سبق چل رہا ہے۔ آج بچوں کے سامنے حساب کے متعلق اردو نقل کر کے پیش کریں گے۔ اردو درجہ ایک میں بچوں کو بڑا بڑا لکھنا چاہیے، نقطوں کو گولائی میں دینا چاہیے۔ وہ تمام شکلیں آپ کے سامنے لکھتے وقت بول کر پیش کی جائیں گی۔ اور توجہ فرمائیں، اردو درجہ ایک کا مکمل نصاب ہمارے چینل پر موجود ہے۔ 168 نمبر کی ویڈیو آپ دیکھیں، آپ کو وہاں پر مکمل نصاب مل جائے گا۔ مہینہ وار اور سالانہ مکمل نصاب موجود ہے۔ نقل شروع کرتے ہیں۔ دیکھو بچوں، پہلی لائن لکھ رہے ہیں، شروع کریں گے تو تھوڑا آگے سے لکھتے ہیں، آگے شروع کریں گے۔ یہاں پر دیکھو بچوں، ایک چھوٹا سا الف بنا ہے اور وہاں پر اس کے نیچے نقطہ بنا ہے۔ یہ رکنے کا نشان ہوتا ہے، توجہ دلانے کا نشان ہوتا ہے۔ اردو میں تمام الفاظ کو ہم لائن پر لکھیں گے۔ میم اور لمبی رے کے علاوہ تمام ہمارے حروف لائن پر آئیں گے۔ اردو میں زیرو، یہ لمبی رے ہوتی ہے، یہ لائن سے نیچے جاتی ہے۔ باقی تمام حروف لائن پر آ کر کے رکتے رہتے ہیں۔ زیرو کو صفر کہتے ہیں۔ اس کا کامہ بولتے ہیں۔ بات پوری ہو جاتی ہے تو یہ کامہ لگا دیتے ہیں۔ اور صفر نقطے کی طرح یہی لکھیں گے، بھی جگہ باقی ہے۔ لال والی لائن سے آگے تک کے اردو میں لکھنا ہوتا ہے۔ صفر نقطے کی طرح لکھا جاتا ہے۔ یا ایسا لکھیں گے، نقطے کی شکل کا ہوتا ہے۔ اکائی کے دائیں طرف، یہاں پر دوسرا لفظ نہیں آ سکتا، اس کو ہم نے تھوڑا بڑا بنا دیا ہے۔ دائیں طرف ایک صفر لگانے سے آپ دیکھ رہے ہیں تمام حرف ہمارے لائن پر آ کر کے رک رہے ہیں۔ لمبی رے ہے اور میم آئے گی تو وہ صرف نیچے جاتی ہے، اس کے علاوہ کوئی حرف نیچے نہیں جائے گا۔ لگانے سے دہائی بن جاتی ہے۔ دہائی بن جاتی ہے۔ اور دو صفر لگانے سے
सैकड़ा, बन जाता है। 3 सिफर गाफ को यहाँ से लेते हैं और ऊपर यहाँ गोलाई में ऊपर ले जाते हैं, नीचे से गोलाई में ऊपर लगाने से हजार, कॉमा लगाया हमने यहाँ पर। 4 सिफर लगाने से 4 सिफर लगाने से 10,000, 5 सिफर लगाने से 1,00,000 बन जाता है। यहाँ पर बात पूरी हो गई है हमारी। तो यहाँ पर हम पूर्ण विराम हिंदी में बोलते हैं और उर्दू में ख़त्मा बोलते हैं। यहाँ पर हम ख़त्मे का निशान लगा देते हैं। यहाँ पर देखें हमने गिनती लिखी है बराबर में, पहले यहाँ पर इकाई दहाई तक लिखी, फिर सैकड़े तक, और यहाँ पर हम देख रहे हैं कि 801 से हमने शुरू की है और ऐसे ही धीरे धीरे हम 1000 तक पहुँचेंगे। दाएं तरफ में बच्चे गिनती लिखेंगे, नीचे अपना नाम लिखेंगे, ऊपर उन्वान लिख दिया गया है, और नुक्तों को गोलाई में लगाएंगे और तमाम हर्फ हमारे लाइन पर रहेंगे। लंबी रहे और मीम लाइन से नीचे जाती है। आप भी तमाम बच्चों ऐसे ही अपनी कापी में पेंसिल से लिखें, मैं आपको दिखाने के लिए ताकि साफ़ नज़र आए पेन से लिखता हूँ, वरना तमाम बच्चों को उर्दू दर्जा 1, दर्जा 2, दर्जा 3 तक कच्ची पेंसिल से लिखना चाहिए। मिलते हैं अगले वीडियो में इंशाअल्लाह। एक ख़ास ऐलान मैंने किया था कि पहली किताब यानी उर्दू दर्जा 1 का निसाब आप देखना चाहें तो 168 नंबर की वीडियो में मुलाहज़ा फरमाएँ। और यहाँ पर किताब के आखिर में हिसाब के मुताल्लिक़ अब असबाक़ चल रहे हैं, इंशाअल्लाह एक वीडियो में हमारी किताब मुकम्मल हो जाएगी। मौलवी साहब हिसाब भी लिखवाएं और गिनती की मश्क ज़रूर कराएं, और इमला का भी बच्चों को ज़रूर तरीक़ा बतलाएं लिखने का। इमला लिखवाने का तरीक़ा भी हमारे चैनल पर मौजूद है। 5 सबक इमला के हो गए हैं, इंशाअल्लाह 6ठा भी सबक इमला का जल्दी आ जाएगा। 4 हरफ़ी तक इमला हमारा शुरू हो चुका है। पहले हमने 2 हरफ़ी और फिर 3 और 4 पर आकर रुक गए हैं अभी। इंशाअल्लाह आइंदा वीडियो में 4 या 5 हरफ़ी अल्फाज का इमला लिखकर आपके सामने पेश किया जाएगा। तवज्जो फरमाएं, बच्चों को मेहनत से और तवज्जो से कोशिश से पढ़ाएं, इंशाअल्लाह उर्दू तरक्की करेगी और जो उर्दू में कमज़ोरी है वो दूर हो जाएगी। तबसरे के खाने में अपनी राय का ज़रूर इज़हार फरमाते रहें। वस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।